अरे मर्द 4 साल हो गईल। आ जंगलवा में के सारा लकड़िए खत्म होता। आ पेड़वा कम उखल जाता, एक एगो दू दू गो रोज। देखो तनी रोज कला रोज सुबह शाम एकदम रहे के बा हमारा। आ देखो तनी कौन लकड़ी तोड़ता, चाहे कुल हमार पेड़ काटता। देखते बानी भगवानो तो आज बड़ा घाम कैले बानी। मतलब के छा देख के बैठ तनी। ए भौजी क्या ना बा हेनी लकड़ी में तुरला वो तो फूल लेके आइल बा। होई जे तना के बा न पता पतर अच्छा पैसा का हो चल के तुर दी ना। पैसा हाँ। ना ए ओए तुर ई का लकड़ी तोड़े नहीं रे तो लकड़ी तोरे हां रे पूछलू हा। लकड़ी तोड़े में का पूछे बरवा नहीं किसी तनी मारते नहीं। वो हमार से पेड़ लगावल फूल कम होखल जाता। तू कहता लू कि पूछल जरूरी बा। अच्छा आ जे रे लगावत ओकर ना पूछबू ए तरह जवन मन करता उन काट के लेके चल जी बुझा। अरे बागान के मालिक हनी तो ये अपने ना बगनिया हे बड़ा मालिक दूसरा मालिक प्रणाम। ई का ई पानी वानी कुल लेके जा जना तक दिन भर तानो के निये रहे के बा। हां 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 दिन भर रहे के काट देवे के बाटे। काट दे के बा। हां अब बांध के लेके चल जाए के बाटे। देखा रोज रोज तो काटते रहलू जा। अब ए जले एको लकड़ी नहीं खेले जाते। हमनी के रोज ना उतरेंगे। आज गैस खत्म हो गला त कनी देर बुझा हमनी के लकड़ी काटे वाली ना हनी तो हम लोग ना जानलू हो जा कि जेकर बगीचवा बा वो बोली कि ना बोली। हमरे जड़ी से पेड़ नहीं काटे के हां लकड़ी छांटे के बा। लकड़ी काटे के बा हो जा के एगो पेड़ तल काट बना हाथ ले दी मालिक आजे भरना काल से थोड़े आवल जी हमनी की ना कल से कौन ठीक बा कि कालो से आई बजा। ना काल से ना आवे के विश्वास करी कल से ना आल जाई। खाली तू ही आवेल कि औरियो के आवेला। अरे हमनी के आइल जना आइल बानी जा। आई पानी ओन ले वाला जा ये हो जा तनी पियास लागल बा कबे के आइल हई। प्यास लागल बा पानी पियम। हां तो देखते न वाला कतना घाम भइल बा। अरे बना ना के घर से हम तो चल रहे नहीं जल्दी जल्दी में कि घूम के आ जाई। आ देखो तो नहीं तो सारा हमार लकड़िए गायब बा जले। ई नजर नहीं कि जाता नहीं सीनान में तो प्यास लागी कि ना लागी। जाए दी पानी के ऊपर नहीं ना कर जला ऐसे दे देते ले पी ली। भाई छूछे खाली पानी पिए बा। हैं ए जगह ले लेबा मिठाई ले लेबा नी तो यहीं रहबा के लिख ना मिला ए समझावत नहीं कोई एकरा के। ए समझा दे तनी। ए सुनो कहो हई द जा पानी लेके आव। मेरे मीठा लेके आव। हम पानी रखले बानी। जा जा मिठाई लेके आओ। कौची ले ले गोलका नहीं लमका ले ली हो। अरे लड्डूया गोलका तू हुन लागल उल्टा सीधे सोचे तो मीठा कैसन होला? तो मैंने बतला गोलका धैले बड़ उहे ले लेम ना। अरे जा के लेके आइबो जा तनी तो आर कैसन देवर बा हो। आई तारबा बहस करता बड़ा काम हम ना करला का। ए मालिक एकदम हमार माथा के दर्द हो गइल बा। दर्द हो गइल बा। कुल हमारा मरद के देन हो। इनका के लेके झेला तनी। अच्छा तोहार मर्द ना रहेला का घरे? ना मरद हमर बाहर रहेलन कमालन। कमालन। हाँ अब इनका के पढ़ावेलन। पढ़ाई छोड़ जुआ खेलावेलन। अच्छा उ लागत हमारा के उ बदमाश लेखा लागत। तार बात नहीं के मानेला। नहीं मालिक का कही ठेल ठाल के लेके चल तनी। लेके चल ऐसने बहुत जानता लू ना समाचार में कतना देखले कबू कि देवर के न बड़ भाई पढ़ा देवेला लिखा देवेला। जब नौकरी उकरी लग गई न हाँ तो भौजाई आ भाई के ना चिन्हेला। 3 में 13 में जान लगे। हाँ अच्छा समझ ठीक लो। बा। आवे दी मीठावा तो पियम ना तो मीठा के ताकत तो तकते रह जाई। अच्छा ये बता कोई मोई बागान रौरे हो? होई हाँ होई सारा बगनिया हमारे ह। अच्छा एगो औरी हमके बात बताई का कि माई बाबू के रवैये कही हनी कि 2-4-10 गो भाई बानी ना अकेले बानी। बनारस में जमीन बा। एजा तो एजा लगाई हो देखो चलू ना पूरा गांव तक ले बा। समझला? अच्छा मतलब रौर जमीन बनारस में बा। ओजा तो मकान बा
इजल लगाई ऊ लौकता जहाँ ले नजर जाए ना तहाँ ले मत अपने देखाई मालिक हमनी के गरीब दुखी आदमी जाए इतना देखब तो आँखी पर पर्दा छपा जाई माने आँख बंद हो जाई गरीब का वाले तो ना हमनियो की रही खेत बधार तो कुर्सी पर बैठ के मोछ मतलब बार सुधरा के मोछ नहीं चाहिए बैठ लेती नहीं हाँ, खे तू चाहबू तो हो जाई वो कैसे कैसे खाली दिल में दिल तो मिले के चाहिए दिल में मत हमार मेहरा रू रहती है बनारस आई जे हमार डेरा बा अच्छा ओहर काम चलाओ हम हर काम चलाए हाँ तू बड़ा समझदार बनू मतलब मेरे से प्यार कर नहीं यार कौन करे आवेला का है ठीक बाटे रो जौन को तो हम करे पर तैयार बनी लेकिन ऐसे ना, हाँ हमरो नामे हाँ लिखा जी आई डेरा बनैले बन ना तोहरे नामे डेरा कर दे डेरा में के रखिए का डेरा तो खरीदे कुछ खियाई का हाँ? अब समझ ला का ठीक बा सुनी ठीक ए मालिक हाँ? चली पहले अपन खेत बाहर घुमाई चल ओके अभी बात आलू का ओ बन जाई का बड़ा जल्दी बन जाई काम। हाँ ऊ मतलब हाँ हाँ अपन काम के बारे में बता दो अच्छा काम के बारे में तेल उकला करिए दूसरे को लेके चल जाए। निकाल लिया आइल बाबू अरे गोल का खाई ना राज खाए तो जिंदगी भर याद कर रखम। ये सुन तू ये बैठ के खा आ ना हम तन छिटाई लिया लकड़ी बहुत बा हाँ घूम फिर के आवता लकड़ी इनके घुमा देता नहीं लकड़ी घुमाई। लकड़ी तो देखी कहाँ टेंशन नहीं खेले के अच्छा ठीक बा एकदम लकड़ी हतन जतना कहबो उतना दीवा जा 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 तेज जा भौजी तू खखवाइले बड़ू ना तो भैया कहाँ ऑर्डर पहुंच जाई जा। चलो हो का लगल ऊपर हो कोइरा हबो बकच्ची उनहर लेखा लागत ना तक आज दिमाग बाटी हमरा कितना जाल में फंस गई हां ओकरे दिल में धस गईनी ये कुछ नहीं उठले बोतल बेच के खाई जाई मस्ती देवर भौ जाई उड़ावल जाई हो हां थोड़ा कुछ कोल है बेचे कुछ जमीन। हां लिखे के हमारा नामे हां तो चलो हम अपने भौजाई के ना छोड़म ना संग संग चलम देखम का करता का ना कुछ ऊंच नीच हो जाई तो ये तो बात सही कहता है चिंता मत करो वीडियो बना ली हो ना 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 हम चलम संगे हम देखम कहीं ऊंच नीच हो जाई तो आई के मुंह ना के बताइनी हरे हम नहीं कि हमर बात के समझी हां चला चलो बाकी लुका चली हो लुका लुका चलो हमारे लुका के पीछे से आवा अरे हाँ हो पिछड़ी से आईम गजब मेहरा बिया रे मर दे कहती है कि जमीन लिखा जाई तो जाना था कि जमीन के चलते हमने की जतिये में चल जाई चले तो जल्दी रहता